And if you ain't talking better, then I'ma cut the phone off. जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो कैसे हो भाई? आशा करता हूँ संगवारी हो आप सब जन एकदम मस्त बढ़िया हो यार। त भैया निकल गे हमन बारात चुरावन भाई के संगवारी हो। तो ये दे जस्ट अभी पहुंचने वाला हन। तो ये दे सब भाई मन बैठे हन भैया गाड़ी में। तो ये दे हमारे अजय भाई घलो है, अजय भाई साइड घुमाया है। ये दे कुछ कोई ना। और त्रिलोकी भाई स्पेशल है यार, ये दे चुरावन भाई बारात में। और देखा मैं अपनी वाला। ये दे हमर पुष्पेंद्र भाई है, हाँ, ये दे बारात जात हन, अभी निकल गए हन, अब ये तो बस पहुंचने वाला है। और जाके वहाँ एंजॉय करना है, यहाँ एंजॉय करे बर त्रिलोकी भाई है, खूब डांस करे बर, नांगिन डांस सब करना है अभी। और अब बाकी भाई मन है, छोटे भाई, भतीजा है, दे संगवारी हो, गाना भी है, और ये भैया संगवारी हो, ये उमेश भैया। बहुत भैया और हर बैठे हैं संगवारी हो, काका मन है, ओकर मन के इंट्रोडक्शन बाद में कराओ भैया। बस बने रहो कंटिन्यू व्लॉग में। ये दे पीछे के गाड़ी नजारा दिखात हँव आप मन ला। काय सामने में सीट नहीं मिलिस यार, सब पाछू में बैठे हन हमन। पाछू में बैठे हन, मजा करत हन। अब मजा करत हन, हमन पूरा मजा करत हन संगवारी हो। ये आप मन देख सकते हो। आप मन देख सकते हो भैया, तो फुल किरकिरा, फुल मस्त मौज मस्ती करना है, हल्का टाइप के नाचना है भैया। अभी डांस है ना, डांस वांस करो, वीडियो बिल्कुल आपके पास आई। आपके पास आई भैया वीडियो वगैरह। मया दुलार रखे रहो। नाश्ता पानी का का मिलथे आप मन ला, सबो ल दिखाबो भैया आप मन ला। सब बने रहो कंटिन्यू व्लॉग में, मिलथन कुछ देर बाद संगवारी हो। ए संगवारी हो, रद्दा ल भुला गे ना संगवारी हो हमन, हाँ, तय दे यार, भटकत भटकत जात हन संगवारी हो, पहुंचे गए हन गांव में। पहुंचे गए हन, लेकिन नाश्ता पानी नहीं नाश्ता पानी नहीं मिले अभी। खाए वो खाए हवन सब। हाँ। अब जात हन भैया घर डहार, ओ दे, आप मन ला दिखाबो भैया, फुल एंजॉय करना है, करन नाचना है भैया, काबर बिना। आई? तो संगवारी हो, आज थोड़ा अभी व्लॉगिंग करूँ कहा भैया, हमारे पुष्पेंद्र भाई है तो। व्लॉगिंग नहीं भाई, बस ये थोड़ा से जानकारी। ए भैया, ये दे अभी पहुंचे हन, ये दे अभी रुके से गाड़ी है। पहुंचे हन संगवारी, ये दे। बहुत मस्त जगह में रुके हैं, ये दे नरवा उरवा भी है। खाल्हे नरवा तीर में। नरवा है, पूरा व्यवस्था है। व्यवस्था पानी के साथ। व्यवस्था पानी के साथ, यहाँ से लगभग 2 किलोमीटर दूर है, अब्बड़ घाट पूरा व्यवस्था है, एकदम बहुत मजा आने वाला है। मजा आने, घोंडत घोंडत जाना है घोंडत घोंडत जाना है अभी। हाँ। काबर भैया, और दूल्हा भाई से दूल्हा भाई से मुलाकात करत हैं। तो भैया, ये हमार दूल्हा भाई से संगवारी, ये चुरामन बाबू, ये दे। और ये बहुत बिजी संगवारी हे दे। और का बतान भैया, भैया आदमी कम हन संगवारी हो, आज हमन यहाँ बिकट मजा आई। तब बोल भैया, जितना ज्यादा आदमी कम आवे उतना अच्छा मजा आथे, लेकिन ज्यादा रहथे तब वो मजा आथे। किसे है? बहुत ज्यादा मजा आथे और एंजॉय करे के अभी चालू कर रहे हैं। चालू कर रहे हैं ना अभी। हाँ, तो बन रहो संगवारी। अब कोई दिखतिस तो थोड़ा अच्छा लग जातिस, लेकिन अभी कोई नहीं दिखत हे, संगवारी मन के बात करत हन हमन। हाँ। अभी कैमरा वैमरा निकालत हन, फोटो वोटो खींचबो, फोटो वोटो चालू करी। अब आप ला मेंशन करबो फोटो में। चलो ठीक है, त मिलथन कुछ देर बाद संगवारी हो। बाय बाय। बाय बाय। एंड अब संगवारी हो, पल पल की खबर आप तक हम लोग पहुंचाएंगे भैया। तो क्या बोलें संगवारी हो, त भैया हमन पहुंच गए लगभग 2:30 बजे संगवारी हो, पहुंच गए हन। तभी अभी तड़पात संगवारी अलकरहट टाइप के यार, अभी तक ना पानी पूछे ना नाश्ता पूछे यार। सब पूरा दहशत में सब बोलत हे संगवारी हो, हाँ, सबके पोटा कपकपा गए। और ऊपर से भैया 400 मीटर दूर पूरा जाना है रेंगत रेंगत। क्यों रे? अब बताइए, कैसे लगा थोड़ा? नहीं, झूठ बोल रहा है। तो कुछ बोलू आप मन। ओती फोन लगा आज का? हाँ, लगा रहे हो, वो नाश्ता पानी सब हो गए ओकर मन डहर। तो भैया मन से पूछथन संगवारी हो। क्यों रे? भैया भाई ना। भैया भाई, भैया भाई। बैठा रहा जी। तो सबके हालत खराब हो गए संगवारी हो। तभी अभी ये दे लगभग अभी हमन 2:30 बजे पहुंच गए संगवारी हो। तो अतना देर नाश्ता पानी कुछ नहीं होए, मस्त नाचत गावत रहिस कदे, तो रसम वसम करिस संगवारी हो दे। तब अभी आवत भैया ये दे, अभी लगभग अभी 5:30 बज गए संगवारी हो। देखा तो हम अतना देर नाश्ता पानी घलो नहीं होता है दे। भैया जी से पूछथन कुछ। ए दे बड़े बाबू घर के संगवारी हो दे। तो चलो यार, बने रहो कंटिन्यू व्लॉग में, दिखाबो आप मन ला जौहर टाइप के वीडियो, आप मन ला मजा आई बिकट। तो बड़ी देर बाद आए भैया, पर गायब है। तो कुछ कहिए भैया आप। हाँ, बोलो, कुछ नहीं है। सब खाने पीने काला बोलो। चलो, संगवारी मौसा से लेथन, ओकर से पूछथन। ए दे भैया, हमारे कैमरामैन भाई अब फॉर्म में आ गए। बारात आ गए हो दे। भैया, 4 घंटा बाद आए भैया। अरे, बहुत लंबा है, 2 किलोमीटर जाना है। 2 किलोमीटर जाना है। हाँ। फुल एंजॉय होने वाला है। बस आप मन जुड़े रहो भाई के साथ। कंटिन्यू बने रहो व्लॉग में संगवारी हो। देखो प्यासा यहू मन है। संगवारी हो। हाँ, ये तो भैया मन, ये तो संगवारी हो, तैयार हो गए यहू मन भैया, हमारे साइड के मन बेचारा। चार बार बाजा बजाए। बिकट मजा है यार। And if you ain't talking Besta, then I'ma cut the phone off. Rap star, but my bros gully with that zone off. Books from Marseille, we don't speak Francais. Trap star, my heart skips a beat when that door knocks. If you ain't talking भैया, बाजा वाले मन के कंपटीशन चलत हे, अलकरहा टाइप के, और नाचैया मन नाचत मस्त हे। वो मन भैया का यार, ओते धीरे रेंगत जाबो भैया, हालत खराब हो जी। तो गाड़ी में बैठ के दूल्हा राजा गाड़ी में मस्त संगवारी हो ये दे। और संजय भाई का, संजय भाई का। बने रहो संगवारी, कंटिन्यू व्लॉग में, बिकट मजा आने वाला है भैया। 400 मीटर भैया रेंगत जाना है अलकरहा टाइप के, और वो डहर के दृश्य दिखात हूँ आप मन ला। हेलो, चलो दिखात हूँ संगवारी हो, और भैया बने रहो कंटिन्यू व्लॉग में, मिलथन कुछ देर बाद। संगवारी हो भैया, नचैया अलकरहा टाइप के नाचत भैया, ये दे लक्की भाई से मिलो। जय जोहार संगवारी। बिकट मजा आथे संगवारी हो, मजा आथे। मजा आथे। नाश्ता पानी होय कि नहीं होय? नहीं होय। बस आवत हे संगवारी, लेकिन नाश्ता पानी नहीं होय यार। हाँ, बस हमन खाए चिंता नहीं है, बस नाचना गाना है, फुल मौज मस्ती करना है संगवारी हो। अलकरहा टाइप के सब नाचत संगवारी हो रहा, फुल माहौल है यार। और लंबा, बहुत लंबा दूर है, अब्बड़ दूर जाना है संगवारी हो डहर। लगभग अभी बहुत दूर आ गए हैं। और ये पूरा नाचना गाना चलत संगवारी हो, तो मैं फटाका लगा डरो एकदम और पूरा संगवारी हो, बिकट मजा। और हमारे उमेश भैया, भैया चुपचाप होकर बैठे वहाँ से। होकर बैठे हैं, अरे हमारे बुद्धेश भाई आ गए हैं। आप सामने देख सकते हो, खतरा माहौल है, सामने बेकार है, पीछे देखो पूरा माहौल। ए संगवारी हो, गुफा असन बने हे, एकदम मस्त हे घर ह, एकदम नेचुरल ये देख सकते हो आप लोग। इतनी दिखा दे भाई मन, सरसों वरसों माड़े हे। सरसों वरसों माड़े हे। अरे भैया, वो का कहते हैं? मसूर। मसूर वसूर माड़े हे। अभी सब्जी बने बर तैयार होही हो। सब्जी बने बर तैयार होही संगवारी हो। संगवारी हो, फुल बफर हे। हाँ, फुल माहौल है भैया एकदम। तो भैया, हमारे साहू जी से पूछे संगवारी हो, तो साहू जी, आप बारात आओ तो आप मतलब कैसे लागत है? कैसे लागत? बहुत बुरा लागत, का बात? भूख लागत, भूख लागत। फुल व्यवस्था कर दे, अतना नाश्ता कर दे, तो खा ही नहीं सके। नाश्ता पानी फुल व्यवस्था है यहाँ, कोई टेंशन नहीं है। टेंशन नहीं है, खतरनाक फूड है, खा नहीं सकत आदमी है। हमन यादव परिवार के बीच आ चुके हैं, ये दे। वो नहीं देखा, बोर्ड ला देखा, बोर्ड ला देखा, यादव। काट देना मन तो। मजा आ गया, लेकिन चुरामन के है। संगवारी हो, ये दे अब भैया अपन जगह में थोड़ा प्रस्थान करत हन, आराम आराम करत हन। हाँ, तो हमर मौसा से कुछ सवाल पूछना संगवारी हो, तो हमर चुरामन बाबू के बारात आए भैया, कुछ कहना चाहत हे हमर मौसा, तो कैसे लगिस मौसा तो चुरामन के बारात? अच्छा तो लगिस हे, लेकिन अब भाई 2 बजे के आए हन यहाँ, ना नाश्ता ना पानी कुछ नहीं, है ना भाई। अभी परघात हे, करीबन 6 बज गए, करीबन हमन 2 बजे के हम बराती यहाँ पहुँच गए हैं, हाँ। है ना? तो थोड़ा से तकलीफ होइस हमन ला, लेकिन अभी थोड़ा ज्यादा खुशी होइस हे कि मतलब नाचे कूदे रौनकता है के, है ना? तो एकर लिए मैं हाँ, कहे जा तो ज्यादा कुछ नहीं संगवारी हो, बस, हाँ, बस इतना ही है। चलो, त जबर मौसा, त बिकट मजा आइस भैया, त चलो मजा आ गया नाचे कूदे में बढ़िया। लाइक करो, सब्सक्राइब करो संगवारी हो वीडियो मोर चैनल ला। और त भैया आगे भी वीडियो आप मन ला दिखाबो संगवारी हो, कोई भी नेंग जोंग होही तेकर। और तब भैया थोड़ा बहुत देखथन, खातिरदारी करथे, सगा मन करी कि नहीं करी ते। नहीं, वैसे करना चाहिए, करना चाहिए। है ना, मन है तो करना चाहिए। करना चाहिए। और नहीं करी तो दिखथे। काली दिखत हे। हाँ, काली दिखथे चे। दंदराए वाले फिर चलिए हमरो मन के। हाँ, हम मन दंदराबो का। चलो ठीक है, बढ़िया। चलो ठीक है, तब वहाँ तिलोकी तब कुछ कहिबे ते। अभी बड़ा ले ना, कुछ कहना रे? नहीं, ताते हूँ। ले, हो गया, नहीं पूछ लिया था। संगवारी हो भैया, हमर बजनिया भैया मन से मिलाथन संगवारी हो। देखा तो भैया, एकर मन के कपड़ा का गति हो गया संगवारी हो, दे अलकरहा टाइप के पसीना आ गया संगवारी हो भैया मन। हाँ। भैया कुछ कहो आप मन। नहीं, हमन कुछ नहीं लेन भैया। भूख में हालत बेहाल है। बस पसीना में पूरा खत्म हो गया। नहाए के जरूरत ही नहीं है संगवारी हो, भैया मन ऑटोमेटिक नहात रहिसे। नाश्ता पानी में अब बढ़िया हो जाती। ओ का, का, डलाही ना का, लाइक करो, सब्सक्राइब करो। चलो संगवारी हो, हमर भाई मन, चुरामन भाई साइड जाथन यार। अब संगवारी हो, ये दे बिक्कट देर बाद भैया नाश्ता नसीब होइस हे, तो भैया एकदम मस्त स्पेशल टाइप में। आधा कुट का, का कहते, गुगली बिस्कुट का देखा? गुगली बिस्कुट, बालूशाही, और ये दे भैया स्पेशल मिक्सचर है। नान नान रहेन त खात हाँ, नान नान रहेन त खात रहे। ऐसने बिस्किट ना दे, बहुत दिन बाद नसीब हुआ। ये दे सब जनार्दन बैठे संगवारी हो, ये दे मस्त हमन हा। तभी नाश्ता पानी करत हन यार, एकदम जौहर टाइप के। बने रहो कंटिन्यू व्लॉग में, बिक्कट मजा आई। अब मजा नहीं, अब जो भी नेंग जोंग रही ओकर वीडियो आप मन ला दिखाबो। नाचना गाना भी सब तो हो गए भैया, एकदम फुल। नाचे तो नहीं नाचे तो नाश्ता भी तो कैसे लगी तो जी हाय लगी। सुकून। सुकून। बस अतना नसीब रहिस संगवारी हो। यही। खोल, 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 खोल। चल, फिर बना। ये गाइस, हम लोग खाने भी पहुंच गए। ए, गेट नहीं खुला थे। भैया खोल दो। वो कहाँ खुल रही भैया?